पहले गुरुजी और फिर सारे भाण भाइयां नै राम राम। भाई, एक छोटी सी कहाणी और सुणा दूं। भाई, एक बनिया था, अर बनिया नै अच्छा धन कारोबार जोड़ राख्या था। भाई, एक आधे बनिए की तो औलाद इसी होया करै, अक धन पै धन, धन पै धन, धन पै धन जोड़े जावै अर बेरा नी के न के जोड़ के धर दे। अर एक आधे का घरै भरया पा जा ना, वो निकम्मी औलाद लिकड़या करै। तो उस बनिए के चार बेटे थे, अर चारों निकम्मे थे, अपना खाया पिया अर मौज करी। तो भाई, उस बनिए नै चिंता होगी, अक तेरा मरे पाछै कुण संभालेगा इस जायदाद नै? तो भाई, एक दिन सोची, अक ले बेटे तो किसे काम के सै नी, बहुआं की परीक्षा ले ले तू, कुण सी के काम कर लेगी। तो एक दिन चारों बहू बुला ली, बोल्या, "बेटा, उरे नै आओ, मन्नै थारे तै एक काम सै।" बोले, "हाँ पिताजी, बोलो, के काम सै?" तो उसनै उस ताईं ठाठा सारियां ताईं अर एक एक गल्ला धान दे दिए, सारियां के हाथ पै धर दिए। बोल्या, "बेटी, ये ल्यो, अर मैं मांगू जब मन्नै दे दियो, अर ये होणे चाहिए, और नहीं।" बोल्या, "ठीक है पिताजी।" तो भाई, उसमें वो तो चल्या गया उठ के। बड्डी बहू थी, उसनै भाई ठा के न्यू के न्यू कूड़े में गेर दिए। बोल्या, "इसकै के पिछाण होगी, अर के बेरा कद का कद मांगेगा, वो ठा के दे दिए।" तो भाई, दूसरी थी, उसनै वो अन्न सोच्या, अक अन्न का अपमान नहीं करया करै, उसनै हाथ में मोर कर काढ़ के चावल फाँका मार लिए, खा लिए, मांगे जब और दे दिए। तीसरी थी भाई, तीसरे नंबर की छोटी, उसनै भाई वो करके एक कपड़े में बांध कर संदूक में धर दिए। भाई, बाबू नै कही है कि ये धान लेवांगे, अर भाई, ये ठिकाणे धर दी। अर भाई, चौथी जो सब तै छोटी थी, उसनै वो धान अपना भाई बुलाकर उस तै ही दे दिए, अक भाई, ले जाकर मेरे बो दिए। ले, ठीक है बेबे। वा स्याणी थी। तो भाई, वो भाई ले जाकर उस धानां नै बो दे, अर वो लिकड़े, उननै फेर बो दे, उनके वो फेर लिकड़े, फेर उननै और बो दे, वो मतलब कई साल लिकड़ गए, ये काटे झाड़े फेर बो दे। तो भाई, न्यू होगी अक बूढ़े नै, अक भाई, कदे तू कदे हो मर जा, ले बहुआं धोरै चाल के, अर वो देख कुण सी नै के करे। भाई, फेर कर ली चारों कट्ठी। बड्डी ताईं बोल्या, अक ल्या बेबे, वो धान दे दे। भाई, ल्या के भीतर तै मुट्ठी भर के अर उस ताईं धर दी बूढ़े के हाथ पै, ले पिताजी। बोल्या, बेबे, सच्ची बताइए, ये धान वही सै अक और सै? बोल्या, पिताजी, सच्ची बूझै है? बोल्या, हाँ। ना, मन्नै तो वो कूड़े में गेर दिए थे अर मैं तो और ल्याई। बोल्या, ठीक सै बेबे। तू भाई डांगर डोर कूड़ा सामरा सोरी का बाहर का काम संभाल। देख लिया, या तो किसे काम की नहीं, इसनै तो इज्जत भी नहीं करी अन्न की। दूसरी तै बोल्या, बोल्या, बेटी, तू दे। उसनै भी ल्या के भाई भीतर तै ल्या के उस बूढ़े के हाथ पै धर दिए। बोल्या, बेटा, न्यू बताइए, वही सै अक और सै? बोल्या, ना पिताजी, और सै। बोल्या, वह कित गए? अक वह तो मन्नै मोर के अर खा लिए। अक वह अन्न का निरादर ना करया करै, अर भाई मन्नै तो खा लिए। बोल्या, बेटी, तू रसोई संभाल। उस ताईं रसोई दे दी। अक कोई खाण पीण में वो रुचि है तो तू खाण पीण का कर। तीसरी ताईं बोल्या, बोल्या, बेटी, ल्या तू और दे। उसनै ल्या के न्यू बोली, पिताजी, ल्याई। संदूक में तै ल्या के अर काढ़ के न्यू बोली, ले पिताजी। बोल्या, बेटी, ये वही सै अक और सै? बोल्या, पिताजी, और सै, वही सै। अर ज्यूकर तन्नै दिए थे, न्यू के न्यू धरे हैं। ना एक दाणा घट्या है अर ना बढ़्या है। भाई न्यू बोल्या, बेटी, तू धरा ढकी संभाल, घर परिवार में जो आवै है उसनै धरेगी तू अर देवैगी तू। बोल्या, ठीक। फेर चौथी ताईं बोल्या, बोल्या, ले बेटा, तू भी दे। बोल्या, पिताजी, मेरे धान तो गाड़ी गुड्डी भेजो जब आवांगे। बोल्या, कित हैं? अक मन्ने मेरे मायके भेज राखे हैं, अर मेरे भाई ने तो बहुत घणे बना राखे सैं, our new ना आवे, कुछ साधन भेजो भाई। न्यू बोली, बेटे, बोल्या, वो तो साधन तो लिया। बोल्या, मैं तो थारी परीक्षा ल्यूँ था, अक मेरे बेटे किसे काम के हैं नी, अर मेरी बहुआं ने देख ल्यूँ, कुण सी मेरा कारोबार संभाल लेगी। अर बेटी, तू यो आगे मेरे मरने के बाद यो कारोबार तू संभालेगी, मैं तेरे भरोसे छोड़ूंगा, क्योंकि मेरे बेटे किसे काम के नहीं हैं। अर भाई, इसे ढाल बूढ़ा ने परीक्षा ली, अर भाई, परीक्षा में वा छोटी बहू पास होगी। अर भाई, सारा कारोबार न्यारा न्यारा सौंप गया। अर बूढ़ा ने भाई उस काम तै मुक्ति मिली, अर बहू ने संभाल लिया। भाई, इसी इसी ज्ञानी बहू सबके आओ। अर भाई, आच्छी लगी हो तो भाई कमेंट करके बता दिया करो, कितै न कितै खोद के काढ़ ल्याऊँ हूँ। कोई न कोई बात याद आ जा है, बात चाली पर तमने कहानी सुना दूँ हूँ। अर भाई, जय सिया राम।